अस्सलाम वालेकुम दोस्तों, मैं महबूब अली उमर जो तव्हांजी खिदमत में हाज़िर। इन वीडियो में असां सिखंदासीं गूगल ते सर्च करण जा कुछ ख़ास तरीक़ा। कॾहिं कॾहिं असां गूगल ते अलाए छा सर्च कंदा आहियूं पर असांखे पंहिंजी घुर्बल चीज़ न मिलंदी आहे। दोस्तों, अॼु कुछ तरीक़ा तव्हांखे ॿुधाईंदुसि। उमेद आहे त उन ज़रिए तव्हां कंहिं बि शइ खे इंटरनेट तां घटि वक़्त में ॻोल्हे लही सघो था। दोस्तों, सभ खां पहिरीं गूगल ते अचो ऐं मथे तव्हांखे इमेज जो आइकन मिलंदो। जेकॾहिं तव्हां तस्वीर सां सर्च करणु चाहियो था त हिते अचो। हाणे का बि तस्वीर पंहिंजे सिस्टम मां ते रखो ऐं उहो कंहिंजी तस्वीर आहे, किथां आई, सॼी इंफॉर्मेशन तव्हांखे गूगल ॿुधाईंदो उन तस्वीर जे बारे में। जी हा, गूगल ॿियो छा छा ॿुधाईंदी आहे। हाणे असां गूगल ते लिखंदासीं इमरान। दोस्तों, जीअं मूं इमरान लिखियो त हिन गूगल मूंखे इमरान ख़ान जी रिज़ल्ट ॾिनी। पासे खां ॾिसो इमरान ख़ान ऐं हेठि सभु इमरान ख़ान हेॾां वियो, इमरान ख़ान ईअं कयो। हाणे मूंखे सर्च इमरान ई करिणो आहे पर इमरान ख़ान न, उन लाइ आउं लिखंदुसि इमरान स्पेस उन खां पोयां माइनस ख़ान। ध्यानु ॾिजो, माइनस ख़ान लिखण सां इमरान त ईंदा पर इमरान ख़ान वारो को बि नालो तव्हांजी रिज़ल्ट में न ईंदो। ॾिसो हाणे ॿियो तरीक़ो आहे रिलेटेड, यानी का साइट कंहिं साइट सां रिलेटेड तव्हांखे ॿी वेबसाइट ॾिसणी आहे त उनजे लाइ तव्हां लिखंदो रिलेटेड कॉलन यानी ॿ नुक़्ता जेके हिक ॿिए जे मथां हूंदा आहिनि, उभा हूंदा आहिनि, उन्हनि खे कॉलन चइबो आहे। कॉलन ऐं उन खां पोयां साइड लिखिजो। काफ़ी दोस्त ॼाणंदा हूंदा ऐं काफ़ी दोस्त मूं वांगुरु हूंदा। बहरहाल जो तरीक़ो आहे दोस्तों, जीअं मूंखे का शइ ॻोल्हणी आहे ऐं उहा कंहिं ख़ासि वेबसाइट मां ॻोल्हणी आहे, यानी ऐं चाहियां थो मूंखे फुटबॉल जी रिज़ल्ट मिले पर BBC जी वेबसाइट मां, त उन लाइ आउं फुटबॉल लिखंदुसि, कॉलन ॾींदुसि ऐं स्पेस डी साइड लिखंदुसि ऐं स्पेस डी वेबसाइट जो नालो लिखंदुसि। URL लिखी सघां थो पर नालो सही आहे। हाणे ॾिसो, गूगल जेकी रिज़ल्ट ॾिनी आहे सभु BBC जी रिज़ल्ट आहे। अब तस्वीर सर्च करणु, जीअं मूं लिखियो सिंधी कल्चर, मिसलन सिंधी कल्चर इमेजिस। हाणे ॾिसो तस्वीरूं त अची वियूं पर का ख़ासि तस्वीर खपे थी जंहिंजी साइज़ वॾी हुजे या इन कलर जी हुजे, डिज़ाइन, त गूगल्स ते तव्हां क्लिक कंदो, तव्हां ॾिसंदो साइज़, कलर्स, यूज़ेज, राइट्स, टाइप, टाइम, मोर, टूल्स वग़ैरह वग़ैरह काफ़ी सारा ऑप्शन ॾिना आहिनि। तव्हां पंहिंजे पसंदि जो रंग चूंडे सघो था। हितां तव्हां पंहिंजी पसंदि जी साइज़ चूंडे सघो था। जीअं मूंखे खपे थी 1024 जी, त साम्हूं ॾिसो हे सभु वॾियूं तस्वीरूं अची वियूं। जेकॾहिं ॿिया बि काफ़ी सारा, जेकॾहिं मूंखे आउं चाहियां थो त उहा तस्वीर इन 24 कलाकनि जे अंदरि ई अपलोड थी हुजे त उन लाइ टाइम ते ईंदुसि ऐं पास्ट जो योर्स ते क्लिक कंदुसि। मुंहिंजे ख़्याल में अॼु त अहिड़ी सिंधी कल्चर ते तस्वीर अपलोड थी कोन हूंदी। बहरहाल उन सां मिलंदड़ जुलंदड़ रिलेटेड गूगल तस्वीरूं शो कंदो। ॿियूं बि जेके ॿियनि जा कल्चर आहिनि, बहरहाल सही आहे। ऐं उन खां पोयां टाइप हुनजी प्रोफेशनल कुझु बि न आहे। बहरहाल जो सिंधी अपलोडिंग काफ़ी घटि आहे ऐं सेटिंग में तव्हांखे काफ़ी सारा ऑप्शन मिली वेंदा। नंबर 2, यूट्यूब ते बि सर्च करण जा कुझु तरीक़ा हूंदा आहिनि। जीअं आउं कुझु सर्च करियां थो सिंधी वीडियोस, इन सिंधी वीडियोस जे नाले सां मुंहिंजो चैनल आहे, त उहो चैनल टॉप ते कोन ईंदो, ॿियो कुझु ईंदो। हाणे ॾिसो असगर खोसे जो वीडियो अची वियो ऐं मथे ॿियो वीडियो फनी वीडियो अची वियो। छो जंहिंजे टाइटल में वीडियोस या वीडियो लिखियलु हूंदो, यूट्यूब मूंखे उहो ई शो कंदो। उनजे लाइ आउं फिल्टर ते वेंदुसि ऐं उतां खां चैनल, प्लेलिस्ट, मूवीज़, जेको बहरहाल चैनल ते क्लिक करियूं था। जी टाइप मूं चैनल रखी, तव्हां ॾिसो सभई चैनल अची विया ऐं उहे चैनल जंहिंजे टैग या डिस्क्रिप्शन में वीडियोस लिखियलु हूंदो, सिंधी वीडियोस या टाइटल हूंदो उन्हनि जो। हाणे उन जे वीडियो जे फीचर्स जे बारे में त वीडियो HD हुजे, 4K हुजे या काफ़ी सारी वीडियो जी क्वालिटियूं आहिनि। 4K ही 4K अची वियो। ॾिसो इहो वाक़ई 4K आहे या न। आवाज़ बंदि कर, कॉपीराइट लॻी वेंदो।
वाकई 4K है। अच्छा हाणे ये सिंधी वीडियोस अॼु जा या अॻिए कलाक जा हूंदा न, छो जो वीडियोस हिकिड़ो लफ़्ज़ आहे जेको केरु जेकॾहिं लिखे थो पंहिंजे टाइटल में त सर्च में शो थींदो, जेकॾहिं नथो लिखे त कोन थींदो। बहरहाल सिंधी शो थी वेंदो, छो सिंधी त हर कोई पंहिंजे टाइटल में लिखंदो आहे, आउं बि लिखंदो आहियां आख़िर में सिंधी। त अॻिए कलाक में हे सभु सिंधी अपलोड थिया आहिनि। हा तव्हां ॾिसो हिन जो टाइम 42 मिंट अॻु थियो आहे, इहो 28 मिंटनि जो आहे। 28 मिंट अॻियां 12 मिंट थिया आहिनि हिनखे। त उहो तव्हां पंहिंजे नवां गाना, नयूं फिल्मूं सर्च करे सघो था हिन तरीक़े सां। नंबर 2, वीडियो जी डायरेक्शन छा हुजे, वीडियो जी कैटेगरी त उहा फिल्टर में कोन्हे, शामिल न आहे। कैटेगरी तव्हां पाण सर्च करे सघो था, यानी जीअं आउं लिखंदुसि न दरिया पार, उन जे अॻियां लिखंदुसि सिंधी फिल्म, त उहो फिल्म हुनजी कैटेगरी आहे। हाणे उहो पहिरीं ॻाल्हि त यूट्यूब मूंखे उहा रिज़ल्ट शो कंदो जंहिंजे टाइटल में सिंधी फिल्म लिखियलु हूंदो, आख़िरी वर्ड हाणे सिंधी फिल्म। हाणे हेठि जेकी 3 नंबर ते आहे इन में सिंधी फिल्म त लिखियलु न आहे, पर हिन जी शायदि टेगन में सिंधी फिल्म लिखियलु आहे। हाणे ॾिसो हुनजी कैटेगरी, कंहिंजी कैटेगरी सिंधी फिल्म हूंदी आहे, कंहिंजी जेकॾहिं साॻी आउं सिंधी फिल्म अॻियां लिखंदुसि ऐं दरिया पार पोयां लिखंदुसि, तॾहिं हे ॿई दरिया पार फस्ट में मिलंदियूं ऐं दरिया बादशाह हेठि ईंदी। पहिरीं आउं हुनजी कैटेगरी लिखी चुको आहियां, उन खां पोयां हाणे मूं हुन फिल्म जो नालो लिखियो। जीअं मूं लिखियो, ॾिसो कैटेगरी सां रिलेटेड जे साम्हूं 2 फिल्मूं अची वियूं। ॾिसो ही कॉलन में कैटेगरी लिखी आहे, तव्हां लिखंदो फनी कॉलन, उन खां पोयां वीडियो जो टाइटल जेको तव्हां लिखणु चाहियो उहो लिखो। दोस्तो उमेद आहे हीअ वीडियो तव्हांखे पसंदि आई हूंदी। मज़ीद अहिड़ियुनि बहितरीन वीडियोस जे लाइ मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कंदा ऐं उन सां गॾु बेल जे आइकन ते ज़रूरु क्लिक कंदा। मुंहिंजे वीडियो खे लाइक करे पंहिंजनि प्यारनि सां सभा ॼणनि सां ज़रूरु शेयर कंदा, जीअं उन्हनि खे बि इंटरनेट तां का चीज़ ॻोल्हण में ज़्यादा वक़्तु न लॻे।